नमस्ते महाराज, केह् हाल चाल ऐ? सब ठीक ओ? बड़ी बरखा, थोह्ड़ा सुखा दा साह् आया जे। अज्ज सेह्त बी थोह्ड़ी ठीक जे, कल थोह्ड़ा म्हौल खराब हा, पर अज्ज बरखा, अज्ज दपैह्री बड़ी गर्मी, जिसलै बरखा बरी थोह्ड़ा जेहा सुखा दा साह् आया, टैम्परेचर च फर्क पेआ। कल ते तबाही होई, कल गर्मी ने बुरा हाल कीते दा। ते रातीं दे बज्जी गे 9, ते अस आई गे अपना प्रोग्राम लेइयै, खबरें दी खबर, इक नमां एपिसोड। अज्ज खबर बी सनाने आं, क्योंकि 2-3 दिन अस शास्त्री महाराज दी पूरी तुसेंगी क्हानी सनाई, जेह्ड़े उं'दे प्रसंग आए दे हे, ओह् सनाए। ते अज्ज अस तुसेंगी खबर बी सनाने आं। और पैह्ली खबर ऐ कि बड़ी अच्छी खबर ऐ जम्मू कश्मीर आस्तै। जम्मू दे साढ़े दो जेह्ड़े हीरे, इक सीमा अनिल सैगल, इक रमालू राम होर, ते मक्खन लाल सराफ, ओह् बी जम्मू दे आखी सकदे ओ, माइग्रेशन दे बाद च ओह् इत्थै गै रेह्। त्र'ऊं गी संगीत नाटक अकैडमी अवार्ड मिलेआ। मक्खन लाल सराफ कश्मीरी पंडित कम्युनिटी तों आंदे न, पर क्या एक्टर न, एक्टिंग च मिलेआ उ'नेंगी। इक बेहतरीन एक्टर, दूरदर्शन कोला लेइयै स्टेज नाटक तक्कर, नुक्कड़ नाटक, पर जबरदस्त एक्टर। एह् फोटो दिक्खो तुस, उं'दा जेह्ड़ा दस्सा दे आं तुसें, एह् मक्खन लाल सराफ होर न, एक्टिंग च मिलेआ। ओह्दे बाद च सीमा अनिल सैगल, गायकी च बहुत अच्छी सिंगर न और इ'नेंगी म्यूजिक च मिलेआ। और रमालो राम होर ते साढ़े हीरे न, उ'नेंगी पद्मश्री बी मिले दा ते हून मिलेआ उ'नेंगी संगीत नाटक अकैडमी अवार्ड, जेह्ड़ा फोक दे बिच, फोक म्यूजिक च, क्योंकि ओह् डांस बड़ा अच्छा करदे न, गांदे बड़ा अच्छा न, और साढ़े लोक जेह्ड़ा गीत न डोगरी दे, उ'नेंगी ओह् प्रचार प्रसार मता सारा करदे न। एह् त्रौनें दे फोटो बी तुसें दिक्खी ले। एह् इक अच्छी खबर ही जम्मू कश्मीर आस्तै, ते सारे गै इ'नेंगी बधाई देई ओड़ो, रमालो राम होरें गी, ते सीमा अनिल सैगल ते मक्खन लाल सराफ होरें गी। संगीत नाटक अकैडमी दे त्रै अवार्ड जम्मू आह्लें गी थ्होए। हून दूई खबर इक होर सनाने आं कि उमर अब्दुल्ला साहब ने इक बयान दित्ता। उ'नें आखेआ कि होर्मुज दे बिच जेह्ड़ा पंगा चला दा उत्थै ईरान आह्ला, उत्थै लोक इ'यां गल्लां करी जा दे न, फिर बी इंडिया आह्ले ते कम से कम ज्हाज आवा दे न उत्थै, क्योंकि इंडियन शिप दा उप्पर इक अटैक होआ, जेह्दे च कुछ लोकें दी जान बी गेई ऐ। और किरण रिजिजू होरें ओह् ट्वीट करियै ना उं'दा बयान, आखेआ कि एह् बड़े समझदार लीडर न। समझदे कुछ? बस उ'ऐ खबर ऐ जेह्ड़ी तुसें समझी लेई, क्योंकि उ'नें बयान दित्ता ते उ'नें ट्वीट करियै आखी ओड़ेआ जी, एह् बहुत समझदार लीडर न, क्योंकि बाकी आह्ले सवाल चुक्का दे न। बाकी खबर तुसें पता गै, फिर ज्यादा नहीं बोलना होंदा। हून इक खबर होर कि जम्मू कश्मीर पुलिस दे जिन्ने बी थाने न, उं'दी हून निगरानी जेह्ड़े न ओह् बड्डे अफसर करङन, प्रभारी बनाए गे न थाने दी। पैह्लें केह् हा? पैह्लें इक एसडीपीओ, एसएचओ दे उप्पर डीएसपी रैंक दा, ओह् बी निगरानी करदा, ओह्दे उप्पर एडिशनल एसपी, ओह् बी ते निगरानी करदा, ओह्दे उप्पर एसएसपी साहब, ओह् बी निगरानी करदे, फिर उं'दे उप्पर डीआईजी रेंज दा, ओह् बी निगरानी करदे, फिर उं'दे उप्पर आईजी साहब, जिं'दे कोल सारे गै जोन दे थाने औंदे, डिस्ट्रिक्ट बी सारे औंदे, ते एंड च औंदे साढ़े डीजी साहब। हून नमें प्रभारी जेह्ड़े बनने न, उ'नें केह्ड़े स्हाबा दी निगरानी करनी ऐ, ओह् बाद च गै पता लग्गग हून, जिसलै करङन। ते फिलहाल ते थाने अग्गें बी निगरानी च गै हे। एह् गल्ल बक्खरी ऐ कि लोकें दे कम्म शम्म जेह्ड़े न, ओह् स्हाबा कन्नै गै होंदे न, पर चलो, मते सारे थाने ऐसे बी हैन जित्थै कम्म बी होई जंदे, ते लोक ते खुश निं होंदे हैन थाने दा, जिन्ने मर्जी प्रभारी तुस कराई लैओ। आम बंदे दी अप्रोच थाने च जिसलै उसने होई जाग ना कि थानेदार आखै, "आओ महाराज, बैठो, दस्सो केह् कम्म ऐ, कि'यां आए ओ, दूरा आए ओ, इ'नेंगी पानी पलाओ, चाह् पीनी ऐ चाचा।" फिर जी थाने दी निगरानी करने दी जरूरत नहीं पौंदी महाराज। इत्थै आरटीआई लाई लाई ते पुच्छने पौंदा, फोन लेइयै जाई सकने आं जां नेईं जाई सकने आं। होर ते होर छड्डो, जेह्ड़े कुतै फड़ियै फुड़ियै लेई जाओ ते स्टैंपें आह्ला कम्म बी चलदा हा पैह्ले इत्थै, बड़ा कुछ ऐ। हून जेह्ड़ी निगरानी होनी ऐ, प्रभारी जेह्ड़े बनाए न, रब्ब गै जानदा केह् होग। खैर चलो, चलने आं अस अग्गें, अपने प्रोग्राम गी बधाने आं। अज्ज तुसेंगी सनाने आं अस, साढ़े मंच पर पैह्ली बारी अज्ज नीतिका होर न रामनगर दियां, उं'दी इक लोरी उ'नें कन्नै। लोरी साढ़े डोगरी च ना मां बच्चें गी सनांदी, निक्के निक्के बच्चें कन्नै लोरियां सनांदे, प्यो बी सनांदे केईं बारी, मां बी सनांदी, प्यो बी सनांदा जेल्लै मां कुतै अग्गें पिच्छें होऐ, "एह् लोरी लाइयै ते सोआली ओड़ो।" ते एह् लोरी जेह्ड़ी ऐ, एह् नीतिका होर न रामनगर दियां, ओह् डोगरी दियां अच्छी लेखका न। पैह्ली बारी साढ़े चैनल पर उ'नें भेजेआ अपना लोरी, रामनगर दियां रौह्ने आह्लियां। सुनो पैह्लें, अच्छा लिखे दा और बड़ा मजेदार गाए दा बी ऐ। जागी सारी दुनिया, जागिया संसार। जागी सारी दुनिया, जागिया संसार। सारा आलम होइया त्यार। जागो बच्चुआ, जागो मेरे लाल। जागो बच्चुआ, जागो मेरे लाल। जागी सारी दुनिया, जागिया संसार। जागी सारी दुनिया, जागिया संसार। उठी जाओ लाडू मेरे, करो सारे काज। चीं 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 चिड़ियां न दिंदियां न बाज। पक्खरुएं भरी लेई डुआर। जागो बच्चुआ, ओ जागो बच्चुआ, जागो मेरे लाल। जागो बच्चुआ, जागो मेरे लाल। बल्लें बल्लें लंघा करदा अमृत बेला। बल्लें बल्लें लंघा करदा अमृत बेला। सारी दुनिया लग्गी गेदा किरणें दा मेला। सारी दुनिया लग्गी गेदा किरणें दा मेला। सूरजै गी करो नमस्कार। जागो बच्चुआ, जागो बच्चुआ, जागो मेरे लाल। जागो पुत्तरा, जागो मेरे लाल। मल गै करदी हां भारती माता, बल गै करदी हां भारती माता। खूनै आह्ला नेईं बच्चुआ मिट्टी दा एह् नाता। खूनै आह्ला नेईं बच्चुआ मिट्टी दा एह् नाता। फर्जें दा तेरे पर भार। जागो बच्चुआ, ओ जागो बच्चुआ, जागो मेरे लाल। जागो पुत्तरा, जागो मेरे लाल। जागी सारी दुनिया, जागिया संसार। सारा आलम होइया त्यार। जागो बच्चुआ, जागो मेरे लाल। जागो पुत्तरा, ओ जागो पुत्तरा, जागो मेरे लाल। ओह्दे बाद च ओम प्रकाश शर्मा काका दमालिया होर, उ'नें इक गीत औंदा, लड़ी साहें दी त्रुट्टने च ऐ, लड़ी साहें दी त्रुट्टने च ऐ, ओह् औंदी मेरे सुखने च ऐ। बहुत अच्छा गीत लिखे दा ऐ और इसी एआई कन्नै उ'नें मदद कन्नै गुआया। एह् सुनो तुस, एह् बी गीत दा नजारा लैओ। ओम प्रकाश शर्मा, काका दमालिया, कठुआ आह्ले। लड़ी साहें दी त्रुट्टने च ऐ, ओह् औंदी मेरे सुखने च ऐ। लड़ी साहें दी त्रुट्टने च ऐ, ओह् औंदी मेरे सुखने च ऐ। मुक्कने चाहिए। लड़ी साहें दी त्रुट्टने चाहिए। औंदी मेरे सुखने च। सोचें जिंद मुक्की जंदी ऐ, चेतें जिंद सुक्की जंदी ऐ। चित्त फुल्लड़ू सुक्कने च, लड़ी साहें दी त्रुट्टने च। औंदी मेरे सुखने च। नेईं ओह् मिलदे बचारे ना, दरेआ दे कनारे ना, जिंद हून धुखने च, लड़ी साहें दी त्रुट्टने च। औंदी मेरे सुखने च। गल्ल मिट्ठड़े रागे दी ऐ, खेढ साढ़े गै भागे दी ऐ, राग साढ़ा मुक्कने च, लड़ी साहें दी त्रुट्टने च। औंदी मेरे सुखने च, राग साढ़ा मुक्कने च। ओह्दे बाद च नीलम वर्मा हुंदी इक कविता ऐ कि चल हां किश होई बीती दियां गल्लां करचै। नीलम वर्मा होर न, बहुत अच्छा लिखदियां न, गैहराई दियां चीजां। किरण कंचन ते एह् जि'यां बालक राम बराल होर न, कुछ ऐसे स्हाब दा लिखदे न कि ओह्दा बक्खरा गै स्टाइल ऐ। इ'नें लिखे दा, चल हां किश होई बीती दियां गल्लां करचै। एह् नीलम वर्मा हुंदी कविता ऐ, एह् सुनो तुस। चल हां किश होई बीती दियां गल्लां करचै, चल हां किश होई बीती दियां गल्लां करचै, बीते दे चेते गी आ हां हून फ्ही सजरा करचै। चल हां किश होई बीती दियां गल्लां करचै, बीते दे चेतें गी आ हां हून फ्ही सजरा करचै। चल छोड़ी ओड़ने आं चिंता घर दे किश्ते दी, चल छोड़ी ओड़ने आं चिंता घर दे किश्ते दी, चाऽ दे धुएं नै डुआरी दिन्ने आं फिकर रिश्तें दी। चल छोड़ी ओड़ने आं चिंता घर दे किश्ते दी, चाऽ दे धुएं नै डुआरी दिन्ने आं फिकर रिश्तें दी। घटाइयै छिंडा हून इक दूए दे होई जन्ने आं, घटाइयै छिंडा हून इक दूए दे होई जन्ने आं। जिंदगी खर्ची दूए ताईं, हून अपने लेई जी लैन्ने आं। घटाइयै छिंडा इक दूए दे होई जन्ने आं, जिंदगी खर्ची दूए लेई, हून अपने लेई बी जी लैन्ने आं। ना गल्ल करगे चिंते दी, ना बीते दे पल सम्हालगे। ना गल्ल करगे चिंते दी, ना बीते दे पल सम्हालगे। करगे सुखने पूरे, तारे शमाना शा तोड़ियै आह्नगे। ना गल्ल करगे चिंते दी, ना बीते दे पल सम्हालगे। करगे सुखने पूरे, तारे शमाना शा तोड़ी आह्नगे। तन दी पीड़ें गी बसारियै बरखा च सिज्जी जागे। तन दी पीड़ें गी बसारियै बरखा च सिज्जी जागे। दौड़ियै समेटी लैगे बदल, सारी पीड़ें गी भुल्ली जागे। तन दी पीड़ें गी बसारियै बरखा च सिज्जी जागे। दौड़ियै समेटी लैगे बदल, सारी पीड़ें गी भुल्ली जागे। जीवन दे खीरली पलें गी हून चिंतें च नेईं गुआगे। जिंदगी दे खीरले पलें गी हून चिंतें च नेईं गुआगे। चेता करियै खुशियें दे गीत, दुख सारे अस भुल्ली जागे। चेता करियै खुशियें दे गीत, दुख सारे अस भुल्ली जागे। चल हां किश होई बीती दियां गल्लां करचै, बीते दे चेतें गी आ हां हून फ्ही सजरा करचै, बीते दे चेतें गी आ हां हून फ्ही सजरा करचै। ओह्दे बाद साथियो, अजय ऐथमिया, इक नमां लखारी, पर क्या चीज लिखदा ऐ। एह् जम्मू यूनिवर्सिटी स्कालर ऐ ते डाक्टर पद्म देव होरें इ'नेंगी साढ़े कन्नै मलाया हा कि भाई तुस अपने जिन्ने बी नमें लखारी न, अस आखदे रौह्ने इ'नेंगी भेजा करो, क्योंकि स्टाक खत्म होई गेआ। इ'नें दो त्रै न भेजी दियां। अज्ज इं'दी इक कविता ऐ, अस आं ग्राईं ते ग्रां च रौह्ने आं। अस आं ग्राईं ते ग्रां च रौह्ने आं। बड़ा अच्छा लिखे दा। ते अखिल हुंदी कल असें सनाई ही, अखिल ब्राह्मण हुंदी, ते महाराज परतियै भेजी ओड़ेओ कोई दो त्रै तुस बी। स्टाक च माल पेदा होऐ ना, फिर कोई टैंशन निं होंदी ऐ। ते जिन्ने जिन्ने बी साढ़े कवि लखारी जेह्ड़े सुना दे ना, एह् सारे गै कोशश करेओ। रेखा ठाकुर होर बड़े दिन होई गे, डाक्टर पूनम होरें ते काफी दिन गै होई गे न भेजे दे। ते बाकी नमें लखारी होर आए हे 10-12, ओह्दे बाद जो में मैसेज बी करना, सुनदे बी हैन, ओह्दे बाद बी कोई रिप्लाई निं करदे हैन। भेजा करो। हीरानगरा दी भारती होर न, उ'नें इक्को भेजी, ओह्दे बाद भेजी गै निं। तुस भेजगे तां अस अपने प्रोग्राम च चलाई सकचै ते जम्मू दे लोकें गी पता लग्गन कि एह् साढ़े डुग्गर भाशा दे लखारी न। एह् साढ़ी नमीं पीढ़ी जेह्ड़ी ऐ, ओह् इ'नेंगी दिक्खियै गै हून अग्गें जाग, क्योंकि पराना ते साढ़े कोल बड़ा सरमाया ऐ, लेकिन नमें लखारियें दा बी अग्गें लेआना बड़ा जरूरी। नमस्कार, में अजय सिंह ऐथमिया। अज्ज तुसें गी अपनी लिखी दी कविता सुनांग, जिंदा शीर्षक ऐ ग्राईं। कि अस आं ग्राईं, ग्राईं च रौह्ने आं, करने आं कम्म खु'ल्ला, बेह्ले नेईं बौह्ने आं। अस आं ग्राईं, ग्राईं च रौह्ने आं। के रुक्खी लूनी खाई लैने, सच्च गै गलाने आं, घर कोई आई जा तां गले कन्नै लाने आं। आकड़ मजाज असें बिंद नेईं भाखा ऐ, रब्ब कोला डरने आं, उ'ऐ साढ़ा राखा ऐ। रस्में रवाजें दा लड़ नेईं छोड़दे, कीते दे करार अस कदें नेईं मोड़दे। औखी भारी बेल्लै अस किट्ठे होई बौह्ने आं। अस आं ग्राईं, ग्राईं च रौह्ने आं, करने आं कम्म खु'ल्ला, बेह्ले नेईं बौह्ने आं। अस आं ग्राईं, ग्राईं च रौह्ने आं। शुक्रिया। और इक कविता अज्ज न्हाड़े च लेख राज होर, बड़ी ब्राह्मण आह्ले, अज्ज उं'दी बी कविता तुसें गी सनाने आं, ओह् बी बड़ा बाकमाल ऐ, ओह् बी सुनो तुस। एह् दिला दी टकोर दुख बड़ा भारा दिंदी ऐ। जदूं टुटदा ई दिल, दिल लगदा ई किल्ल। दिनें रातीं निं खड़ोत, बुरी कलेजे आह्ली चोट। गल्ल सज्जनें समझाई, साढ़ी होई कड़माई। गल्ल सारी लिखी दी नसीबें होंदी ऐ। एह् दिला दी टकोर दुख बड़ा भारा दिंदी ऐ। पैह्ला दित्ते उ'नें लारे, पैह्ला दित्ते उ'नें लारे, चाऽ खोही ले सारे। उं'दी समझी निं सार, रेहा आर निं पार। गुर साहें आह्ली हून हारी जंदी ऐ। एह् दिला दी टकोर दुख बड़ा भारा दिंदी ऐ। राह् सुज्झै नेईं कोई होर, राह् सुज्झै नेईं कोई होर, धोखा मुड़ियै निं खाना, राह् हिरखै निं जाना। पेआ चौनें पासै शोर, पेआ चौनें पासै शोर, छप्पी छप्पी बौहै मेरे मना आह्ला चोर। लेखा लिखै सच्च ते पेई जंदा शोर, दुख नमां पता निं हून केह्ड़ा होर दिंदी ऐ। एह् दिला दी टकोर दुख बड़ा भारा दिंदी ऐ। हून शीशियें च पेदी जेह्ड़ी बंद, आखर उ'ऐ स्हारा दिंदी ऐ। एह् दिला दी टकोर दुख बड़ा भारा दिंदी ऐ। जै डुग्गर, जै डुग्गर। ते बाकी साथियो, चलने आं अस अपने लखारियें कोल, अपने टब्बर कोल, अपने मंडली कोल, जेह्ड़े सानू मैसेज करदे न। साढ़ी बूस्टर डोज बेसिकली इ'यै ना कि जिन्ना सानू कमेंट करङन, लाइक करङन, शेयर करङन। शेयरिंग च थोह्ड़ी जेही कमी आवा दी ऐ कुछ, शेयरिंग बधाओ महाराज, लोकें तगर पुज्जे, कमेंट्स बी आन, लाइक बी आन, अच्छा लगदा, प्रोग्राम हिट जाए। बलदेव राज होर ने, बालकृष्ण होर ने, ओह्दे बाद च पंगोत्रन होर ने, एह् लिखा दे न, तुस भाशा च अच्छा कम्म करा दे ओ और जबरदस्त शो ऐ। तुं'दा मता मता धन्नवाद जी। रमन शर्मा होर आखा दे कि तुसें गी लोक बड़ा सुनदे न, तुं'दा प्रोग्राम हिट्ट जंदा ऐ, ते तुस शास्त्री हुंदे बारे च रोज कुछ सना करो। अस बिच बिच परतियै सनाई लै करगे, लेकिन में चाह्न्नां कि हून थोह्ड़े इक दो दिन च असें मते सारे लोकें दे होर आए दे न कि साढ़े डुग्गर दे जेह्ड़े होर नायक न, उं'दे बारे च बी गल्ल कीती जा। ओह्दे बाद च अनिल शर्मा होर न, काला गुज्जर होर न, ओह्दे बाद डाक्टर रामपाल शर्मा न, रामकोट गलक कठुआ आह्ले, डाक्टर पवन बसोत्रा होर न, ओह् लिखा दे न कि बाबा शिबो जी ते बाबा गोरन सांबा आह्ले, इं'दी बी क्हानी दस्सो। डाक्टर साहब, भेजो मिगी डिटेल, तुस थोह्ड़ी जेही तुस बी भेजो, बाकी अस बी किट्ठी करगे, क्योंकि द'ऊं त्र'ऊं जगहें दा जिसलै चीजां आन ना, फिर बंदा उ'नेंगी किट्ठा करदा, फिर मजा आंदा, क्योंकि कुछ गलतियां रेही जान ते फिर अच्छा निं लगदा। थोह्ड़ी कोशश करेओ, साढ़ी हैल्प करो न्हाड़े च। ओह्दे बाद गुलशन भारद्वाज होर न, बीएसएफ आह्ले रिटायर्ड जेह्ड़े, ओह् बी लिखा दे न कि प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ, सारें दियां रचनां बड़ियां अच्छियां, और खास करियै गीत जेह्ड़ा काका दमालिया हुंदा, ओह् कमाल दा। ओह्दे बाद च मान सिंह चौहान होर न, ओह् बी लिखा दे, रचनां सारें दियां अच्छियां। भला छपाइया डोगरे आखा दे, बहुत अच्छा लग्गेआ। और एह् अस जिसलै आखा फौज च हे ते मैक्सिमम साढ़ी फरमाइश ही जंदी ही, ते एह् गाना अस बड़ा सुनदे हे। मोहन लाल होर न, ओह् आखा दे कि शास्त्री जी होरें लालच नहीं ऐ हा, अज्ज दे लोकें च लालच बड़ा। बिल्कुल, ओह् उं'दे हून लालच गै नहीं, ओह् ते इ'यां इक परमात्मा दे रूप हे। अजकल थोह्ड़ा जेहा एह् सिस्टम जेह्ड़ा लालची ज्यादा होई गेदा। ओह्दे बाद टिन्नी मिन्नी जसरोटिया पलासी बसोली दियां आखा दियां, भापा दी ड्यूटी लग्गी गेई ऐ सैंसस च, साढ़ियां गर्मी दियां छुट्टियां, ते ना जाई सकदे घूमन ते ना करी सकदे कमैंट्स, क्योंकि फोन लेई जाना भापे ने। एह् बच्चे न बसोली दे, प्रोग्राम दिखदे न और कमैंट्स करदे न ते मजा बी आंदा। ओह्दे बाद च पवन राजपूत होर न, आखा दे रब्ब दा रूप हे शास्त्री होर। रतन भारद्वाज लिखा दे न, धारां देआ दियां आले ते बनशकें दे फुल्ल चुनी जा। आखदे क्या इक गीत बड़ा बहुत शानदार, और उसी गाए दा बी बड़े अच्छे तरीके कन्नै, अजय चिब ने बहुत अच्छे तरीके कन्नै गाए दा हा, धारां देआ दियां आले ते बनशकें दे फुल्ल चुनी जा, भला छपाइया डोगरेआ। ओह्दे बाद च सुरेंद्र सिंह होर ने, अजय चिब होर ने, सुरेंद्र सिंह होरें इक मैसेज भेजे दा ऐ कि 10.29, झूठ मत बोलो। मिगी समझ निं आया 10.29 केह् होआ, एह् मिगी मैसेज मेरी समझ निं आया। एह्दी तुस परतियै मिगी डिटेल भेजगे ते फिर गल्ल करगे। डाक्टर रोहित शर्मा होर ने, वीरेंद्र शर्मा होर ने, एस के सिंह मन्हास होर आखा दे, मेरे दादा न कैप्टन रघुवीर सिंह, थर्ड डोगरा च हे, ते ओह् अजें बी गांदे न, भला छपाइया डोगरेआ, एह् गीत उं'दा बड़ा प्यारा। एह् एस के सिंह मन्हास होरें भेजे दा। वरुण शर्मा होर ने, लक्की कुमार होर ने, ओह्दे बाद चंचला शर्मा न, प्रीतम लाल ने, सुभाष शर्मा न। ओह् आखा दे, अस जगान उधमपुर थमां थुआढ़ा प्रोग्राम दिक्खने आं, बड़ा अच्छा लगदा ऐ। कृष्ण लाल शर्मा होर न, अजय शर्मा न, अश्विनी शर्मा न, सासन अरुण न, संजय हीरा, प्रिंस नंदलाल, जनकार सैनी, जीवन लाल, राकेश कुमार। राकेश कुमार आखा दे, असें बी कन्नै जोड़ी लैओ। तुस अग्गें गै जुड़े दे साढ़े कन्नै, जेह्ड़े बी साढ़े कमैंट करदे न, साढ़े पूरे परिवार दा इक हिस्सा न महाराज। बाकी सब लिखा दे न, जै डुग्गर, जै डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ, ते जै मां चंपा दी, जै शास्त्री द्वारका नाथ हुंदी। सुरेश कुमार ते आर आर सिंह समनोत्रा, वीरेंद्र कुमार, गवाला नाथ, राजेश्वर शर्मा, अनिरुद्ध शर्मा, निप्पू बिश्नाह आह्ले, प्रकाश चंद, डाक्टर मधुसूदन, मधुसूदन लिखा दे, तुं'दा शो बड़ा बधिया लगदा, तुस डोगरी बड़ी अच्छी बोलदे, तुं'दा धन्नवाद जी। पवन शर्मा, सोहन सिंह मन्हास, ओम प्रकाश, काका दमालिया, ओह् लिखा दे कि तुं'दी सेह्त ठीक नहीं, लेकिन तुस फिर भी प्रोग्राम करा दे। Show must go on, programme चलदा रौह्ना चाहिदा। भाएं खंगी खंगियै करगे, पर 9 बजे तुसें शो ते दस्सना ही दस्सना। ओह्दे बाद च कन्नै गै लिखा दे न कि कवियें दे दिला दा दुखड़ा, गीता दा भ्राऽ ने सनाया छड़ा मुखड़ा। ओह् कल मेरी सेह्त थोह्ड़ी जेही, काका जी, ठीक नहीं, ते जिस मुड़े दी ड्यूटी लाई पई ऐ करेआं, ते ओह् एडिट करी गेआ थोह्ड़ा जेहा अग्गें पिच्छें, पर अज्ज करगे कोशिश कि गीत मैक्सिमम जेह्ड़ा ऐ, क्योंकि बड्डे होंदे न, ड्यूरेशन दा बी फर्क रखदे न। 2-2.5 मिंट आह्ला अस पूरा चलाई ओड़ने होन्ने आं, 2, 2.5, 3 मिंट दे बिच होए ते बड़ा मजेदार होंदा। ओह्दे बाद च सोनू शर्मा होर ने, सुनीता शर्मा ने लिखा दी, जै डुग्गर जै डोगरी। सुनील दत्त होर ने, राजकुमार ने, सचिन भगत होर ने एह् लिखा दे, जै डुग्गर जै डोगरी। किरण होर ने लिखे, जै माता दी सर। Thank U जी, जै माता दी। तुसें बी मते चिरा बाद दर्शन दित्ते न, तुसें बड़ी देरा बाद कमेंट आया इं'दा बी। अंकु शर्मा होर ने, ठाकुर रणवीर सिंह होर ने, संदीप कुमार ने, विपिन बर्मन, रतन लाल ने, बलवीर सिंह ने, बलराज सिंह साढ़े सब इंस्पैक्टर रिटायर्ड बिश्नाह आह्ले, चैन कुमार शर्मा न, ओह् आखा दे भाशा आस्तै तुस अच्छा कम्म करा दे ओ ते तुसें मती मती बधाई, तुं'दा मता धन्नवाद जी। ज्ञानचंद शर्मा न, सुनील शर्मा न, शमशेर कुमार सिंह होर न, सुमन कुमार सिंह बी हैन। सुनील शर्मा होर ने एह् लिखा दे न, जै डुग्गर जै डोगरी। ओह्दे बाद च सुमेश कुमार शर्मा होर न, संदीप खजूरिया न, अयोध्या नाथ न, जरनैल ठाकुर न, राकेश संब्याल न, तरसेम सिंह न, पवन चौधरी, सुरिंदर कुमार शिंदा ते बलराज सिंह होर न। एह् सब लिखा दे न, जै डुग्गर जै डोगरी, प्रोग्राम तुं'दा बड़ा अच्छा लग्गेआ। और अस चाह्न्ने आं कि प्रोग्राम इ'यां गै चलदा र'वै, अस बी चाह्न्ने आं कि प्रोग्राम चलदा र'वै, लोकें दा साथ लभदा र'वै। और कोशिश करगे कि नमें लखारियें कोला ज़्यादा गीत जेह्ड़े न अस मंगवाचै, तुसें गी भेजचै। फरमाइशी गीत बी अजय सिंह होरें असें आखे दा ऐ, अशोक होरें बी अखनूर आखे दा कि भेजेओ। बसंत बजोगी होर बी कदें-कदें भेजदे न, कल उं'दा गीत तुसें गी सनाया। ते रली मिलियै सारें कम्म होना, भाशा आस्तै असें सारें करना। ते साथियो, कल छुट्टी ऐ, परसों फ्ही मिलगे। जै डुग्गर, जै डोगरी।